हेलो एवरीवन वेलकम टू माई चैनल स्मार्ट वोकाबुलारी। तो फ्रेंड्स स्पोकेन इंग्लिश बर्तमान समय खूबी गुरुत्वपूर्ण। तो आमी आमार एई चैनेले स्पोकेन इंग्लिश रिलेटेड भिडियो दिए थाकी। बेसिक थेके स्पोकेन इंग्लिश शिखते चाइले चैनलटिके अवश्यई सापोर्ट करे पाशे থেকো। तो चलो आजकेर स्पोकेन इंग्लिश शुरू करा जाक। आजके आमी किछु शुभेच्छाबाचक सेंटेंस बा बांगलाय जेगुलो आमरा शुभेच्छा बिनिमय करी मानुषदेर मध्ये सेई सब शुभेच्छाबाचक बा इंग्लिश उइशिंग किछु स्पोकेन इंग्लिश निये आलोचना करब। आशा करी तोमरा भिडियोटी स्किप ना करे शेष अब्दि देखते थाको। तो चलो शुरू करा जाक। हैप्पी बार्थडे। हैप्पी बार्थडे कथाटिर अर्थ हच्छे शुभ जन्मदिन। ताहले शुभ जन्मदिन कथाटिर अर्थ हैप्पी बार्थडे। बार्थडे माने जन्मदिन। कनग्रेचुलेशन्स। कनग्रेचुलेशन्स कथाटिर अर्थ अभिनंदन। ताहले अभिनंदन कथाटिर अर्थ हच्छे कनग्रेचुलेशन्स। बेस्ट अफ लाक। बेस्ट अफ लाक माने शुभ कामना। शुभ कामनाके इंग्रेजीते आमरा बोलबो बेस्ट अफ लाक। हैप्पी न्यू ईयर। शुभ नववर्ष। शुभ नववर्ष इंग्रेजी हैप्पी न्यू ईयर। मेरी क्रिसमास। शुभ बड़ोदिन। शुभ बड़ोदिन इंग्रेजी मेरी क्रिसमास। गेट वेल सुन। ताड़ाताड़ी सुस्थ हये ओठो। ताड़ाताड़ी सुस्थ हये ओठो इंग्रेजी गेट वेल सुन। हैप्पी जार्नी। शुभ यात्रा। शुभ यात्रा इंग्रेजी हैप्पी जार्नी। जार्नी कथाटिर अर्थ हलो यात्रा। गुड मर्निंग। सुप्रभात। सुप्रभात इंग्रेजी गुड मर्निंग। गुड नाइट। शुभ रात्रि। शुभ रात्रि इंग्रेजी गुड नाइट। हैप्पी एनिवर्सरी। शुभ विवाह वार्षिकी। शुभ विवाह वार्षिकी इंग्रेजी हैप्पी एनिवर्सरी। गुड आफ्टरनून। गुड आफ्टरनून माने शुभ अपराह्न। शुभ अपराह्न इंग्रेजी गुड आफ्टरनून। अपराह्न बा बिकेल इंग्रेजी आफ्टरनून। गुड इवनिंग। शुभ सन्ध्या। शुभ सन्ध्या इंग्रेजी गुड इवनिंग। इवनिंग माने सन्ध्या। हैप्पी दिवाली। शुभ दीपावली। शुभ दीपावली इंग्रेजी हैप्पी दिवाली। हैप्पी होली। शुभ होली। शुभ होली इंग्रेजी हैप्पी होली। बेस्ट उइशेस। शुभेच्छा। शुभेच्छा इंग्रेजी बेस्ट उइशेस। टेक केयर। सावधाने थेको। सावधाने थेको इंग्रेजी टेक केयर। हैव ए नाइस डे। शुभ दिन काटुक। शुभ दिन काटुक इंग्रेजी हैव ए नाइस डे। हैप्पी ईद। ईद मुबारक। ईद मुबारक इंग्रेजी हैप्पी ईद। एन्जॉय योर ट्रिप। भ्रमण उपभोग करो। भ्रमण उपभोग करो इंग्रेजी एन्जॉय योर ट्रिप। एन्जॉय माने उपभोग करो। ट्रिप माने भ्रमण। हैव फान। आनंद करो। आनंद करो इंग्रेजी हैव फान। फान माने आनंद। हैप्पी बार्थडे टू यू। तुम्हाके शुभ जन्मदिन। तुम्हाके शुभ जन्मदिन इंग्रेजी हैप्पी बार्थडे टू यू। बार्थडे माने जन्मदिन। उइशिंग यू जय। तुम्हाके आनंद कामना करছি। तुम्हाके आनंद कामना करছি इंग्रेजी उइशिंग यू जय। गॉड ब्लेस यू। ईश्वर तुम्हाय आशीर्वाद करुन। ईश्वर तुम्हाय आशीर्वाद करुन इंग्रेजी गॉड ब्लेस यू। गॉड माने ईश्वर। ब्लेस माने आशीर्वाद करा। गुड लक। शुभ कामना। शुभ कामना इंग्रेजी गुड लक। हैप्पी रिटायरमेंट। शुभ अवसर जीवन। शुभ अवसर जीवन इंग्रेजी हैप्पी रिटायरमेंट। रिटायरमेंट माने अवसर जीवन। हैप्पी भैलेंटाइन्स डे। शुभ भालोबासा दिवस। शुभ भालोबासा दिवस इंग्रेजी हैप्पी भैलेंटाइन्स डे। बेस्ट उइशेस फॉर योर फ्यूचर। तुम्हार भविष्यतेर जन्य शुभेच्छा। तुम्हार भविष्यतेर जन्य शुभेच्छा इंग्रेजी बेस्ट उइशेस फॉर योर फ्यूचर। फ्यूचर माने भविष्यत। स्टे ब्लेस्ड। आशीर्वाद धन्य थेको। आशीर्वाद धन्य थेको इंग्रेजी स्टे ब्लेस्ड। हैप्पी वेडिंग डे। शुभ विवाह दिवस। शुभ विवाह दिवस इंग्रेजी हैप्पी वेडिंग डे। वेडिंग माने विवाह। डे माने दिवस। एन्जॉय योर मील। खाबार उपभोग करो। खाबार उपभोग करो इंग्रेजी एन्जॉय योर मील। मील माने खाबार। हैव ए ग्रेट उइकेंड। दारुण सप्ताहांत काटुक। दारुण सप्ताहांत काटुक इंग्रेजी हैव ए ग्रेट उइकेंड। उइकेंड माने सप्ताहांत। मेनी हैप्पी रिटार्न्स। अनेक शुभेच्छा। अनेक शुभेच्छा इंग्रेजी मेनी हैप्पी रिटार्न्स। हैप्पी दशहरा। शुभ विजया दशमी। शुभ विजया दशमी इंग्रेजी हैप्पी दशहरा।
হ্যাভ এ সাকসেসফুল ইয়ার অ্যাহেড, সামনের বছরটি সফল হোক। সামনের বছরটি সফল হোক ইংরেজি হ্যাভ আ সাকসেসফুল ইয়ার অ্যাহেড। অ্যাহেড মানে সামনের, ইয়ার মানে বছর, সাকসেসফুল মানে সফল। উইশিং ইউ আ স্পিডি রিকভারি, তোমার দ্রুত আরোগ্য কামনা করছি। তোমার দ্রুত আরোগ্য কামনা করছি ইংরেজি উইশিং ইউ আ স্পিডি রিকভারি। রিকভারি মানে আরোগ্য কামনা করা। অল দ্য বেস্ট, সব দিক থেকে শুভকামনা। সব দিক থেকে শুভকামনা ইংরেজি অল দ্য বেস্ট। হ্যাভ আ গ্রেট টাইম, দারুণ সময় কাটুক। দারুণ সময় কাটুক ইংরেজি হ্যাভ আ গ্রেট টাইম। স্টে হ্যাপি, সুখী থেকো। সুখী থেকো ইংরেজি স্টে হ্যাপি। হ্যাপি মানে সুখী, স্টে মানে থেকো। এনজয় ইউর ভ্যাকেশন, তোমার ছুটি উপভোগ করো। তোমার ছুটি উপভোগ করো ইংরেজি এনজয় ইউর ভ্যাকেশন। ইউর ভ্যাকেশন মানে তোমার ছুটি, ভ্যাকেশন মানে ছুটি, এনজয় মানে উপভোগ করো। হ্যাভ আ ওয়ান্ডারফুল ডে, তোমার দিনটি দারুণ কাটুক। তোমার দিনটি দারুণ কাটুক ইংরেজি হ্যাভ আ ওয়ান্ডারফুল ডে। ওয়ান্ডারফুল মানে দারুণ। উইশিং ইউ সাকসেস, তোমাকে সফলতা কামনা করছি। তোমাকে সফলতা কামনা করছি ইংরেজি উইশিং ইউ সাকসেস। সাকসেস মানে সফলতা। হ্যাভ আ জয়ফুল ফেস্টিভ্যাল, আনন্দময় উৎসব কাটুক। আনন্দময় উৎসব কাটুক ইংরেজি হ্যাভ আ জয়ফুল ফেস্টিভ্যাল। জয়ফুল মানে আনন্দময়, ফেস্টিভ্যাল মানে উৎসব। মে ইউ অ্যাচিভ ইউর ড্রিমস, তোমার স্বপ্ন পূরণ হোক। তোমার স্বপ্ন পূরণ হোক ইংরেজি মে ইউ অ্যাচিভ ইউর ড্রিমস। ড্রিমস মানে স্বপ্ন, অ্যাচিভ মানে পূরণ হওয়া। স্টে স্ট্রং, দৃঢ় থেকো। দৃঢ় থেকো ইংরেজি স্টে স্ট্রং। স্ট্রং মানে দৃঢ়, শক্তিশালী। মে ইউ উইশেস কাম ট্রু, তোমার ইচ্ছেগুলি পূরণ হোক। তোমার ইচ্ছেগুলি পূরণ হোক ইংরেজি মে ইউর উইশেস কাম ট্রু। ট্রু মানে সত্যি হওয়া বা পূরণ হওয়া। ইউর উইশেস মানে তোমার ইচ্ছাগুলি। এনজয় ইউর ডে, তোমার দিন উপভোগ করো। তোমার দিন উপভোগ করো ইংরেজি এনজয় ইউর ডে। বেস্ট অফ হেলথ, ভালো স্বাস্থ্যের কামনা করছি। ভালো স্বাস্থ্যের কামনা করছি ইংরেজি বেস্ট অফ হেলথ। উইশিং ইউ পিস, তোমাকে শান্তি কামনা করছি। উইশিং ইউ পিস কথাটির অর্থ তোমাকে শান্তি কামনা করছি। পিস মানে শান্তি। স্টে পজিটিভ, ইতিবাচক থেকো। ইতিবাচক থেকো ইংরেজি স্টে পজিটিভ। পজিটিভ মানে ইতিবাচক। তো ফ্রেন্ডস, আজকের ভিডিওটি কেমন লাগলো কমেন্টে অবশ্যই জানিও। ভিডিওটি হেল্পফুল মনে হলে লাইক করে দিও। আর স্পোকেন ইংলিশ একদম বেসিক থেকে বাচ্চাদের মতো করে শিখতে চাইলে অবশ্যই চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করে পাশের বেল আইকনটি প্রেস করে দিও। তাহলে পরবর্তী ভিডিওর নোটিফিকেশন সবার আগে তোমার কাছে পৌঁছে যাবে। তো চলো পরের ভিডিওতে আবার দেখা হচ্ছে। থ্যাঙ্কস ফর ওয়াচিং।